ਜੈਮਸੀ ਦੀ ਜੈਮਸੀ ਦੀ ਹਾਂਜੀ ਬਰਦਰ ਕਵਾਲ ਜੀ ਆਪਾਂ ਜੀ ਬਾਈਬਲ ਸਟੱਡੀ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਸ਼ਾਦੀ ਦੇ ਬਾਰੇ ਹਾਂਜੀ ਹਸਬੈਂਡ ਵਾਈਫ ਦਾ ਵਿਆਹ ਦੇ ਇਹਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਦੇ ਬਾਰੇ ਉਸ ਦੀਆਂ ਬੇਸਿਕ ਗੱਲਾਂ ਬਹੁਤ ਸਿੱਖਣ ਨੂੰ ਮਿਲ ਰਹੀਆਂ ਹਨ ਜੀ ਜੀ ਅਤੇ ਹੁਣ ਅਗਲਾ ਟੋਪਿਕ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ ਜੀ ਅਗਲਾ ਵਿਆਹ ਦੇ ਬਾਰੇ ਵਿਆਹ ਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਕਿ ਸ਼ਾਦੀ ਜਿਹੜੀ ਵਿਆਹ ਦਾ ਇਹ ਵਿਆਹ ਜਿਹੜੀ ਹੈ ਇੱਕ ਕਵਨੈਂਟ ਹੈ ਇਹ ਕਵਨੈਂਟ ਇਹ ਦੇ ਹੈ ਨਾ ਹਾਂਜੀ ਇੱਕ ਨੇਮ ਕਹਿ ਲਓ ਨੇਮ ਹੈ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਇਹਦੇ ਮੁਤਲਕ ਅਸੀਂ ਦੇਖਾਂਗੇ ਕਿ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਕਮਿਟਮੈਂਟ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕੀ ਉਹਨੂੰ ਕਹਿ ਲਓ ਵਚਨਬੱਧਤਾ ਵਚਨਬੱਧਤਾ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਅਸੀਂ ਦੇਖਾਂਗੇ ਸੋ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਸਾਨੂੰ ਇਹ ਗੱਲ ਸਮਝਣੀ ਪੈਂਦੀ ਹੈ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜਾ ਵਿਆਹ ਹੈ ਨਾ ਨਿਕਾਹ ਜਿਹੜਾ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜਾ ਫਿਰ ਭਰਿਆ ਜਾਂਦਾ ਜਾਂ ਪੜਿਆ ਜਾਂਦਾ ਇਹ ਕੋਈ ਕਾਮਨ ਐਗਰੀਮੈਂਟ ਨਹੀਂ ਗਾ ਐਗਰੀਮੈਂਟ ਤਾਂ ਫਿਰ ਕੈਂਸਲ ਵੀ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ ਟੁੱਟ ਜਾਂਦੇ ਨੇ ਇਸ ਲਈ ਇਹ ਇੱਕ ਕਵਨੈਂਟ ਹੈ ਮੁਆਹਦਾ ਹੈ ਇਹ ਕੋਈ ਮੁਆਹਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਮਤਲਬ ਇਹ ਕਵਨੈਂਟ ਹੈ ਜਾਂ ਅਹਿਦ ਹੈ ਅਤੇ ਬਲਕਿ ਖੁਦਾ ਦੇ ਨਜ਼ਦੀਕ ਜਿਹੜਾ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਦੇ ਨਜ਼ਦੀਕ ਇਹ ਇਹ ਜਿਹੜਾ ਕਵਨੈਂਟ ਜਿਹੜਾ ਨੇ ਬੜਾ ਇੱਕ ਸੰਜੀਦਾ ਗੱਲ ਹੈਗੀ ਹੈ ਇਹ ਮਜ਼ਾਕ ਨਹੀਂ ਗਾ ਵਿਆਹ ਹੋ ਗਿਆ ਤਾਂ ਇੰਝ ਹੀ ਥੋੜ੍ਹੀ ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਸ਼ੁਰੂ ਹੀ ਦੇਖ ਲਿਆ ਕਿ ਇਸ ਵਿਆਹ ਦੇ ਵਿੱਚ ਪਤੀ ਅਤੇ ਪਤਨੀ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਗਵਾਹ ਜਿਹੜਾ ਉਹ ਕੌਣ ਹੁੰਦਾ ਹੈ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਅਤੇ ਜਿੱਥੇ ਉਹ ਆਉਂਦਾ ਹੈ ਗਵਾਹ ਦੇ ਤੌਰ 'ਤੇ ਉਹ ਨੇਮ ਬਣ ਜਾਂਦਾ ਜਾਂ ਅਹਿਦ ਬਣ ਜਾਂਦਾ ਅਤੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਦਾ ਕਵਨੈਂਟ ਜਾਂ ਅਹਿਦ ਜਾਂ ਨੇਮ ਨਹੀਂ ਟੁੱਟਦਾ ਨਹੀਂ ਟੁੱਟ ਸਕਦਾ ਇੰਝ ਹੀ ਵਚਨ ਵਿੱਚ ਲਿਖਿਆ ਹੈ ਕਿ ਇਹ ਵਿਆਹ ਜਿਹੜਾ ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਟੁੱਟਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਯਾਨੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਡਾਇਵੋਰਸ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੁਣ ਇਸ ਲਈ ਪ੍ਰਭੂ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਨੇ ਅਤੇ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਨੇ ਸ਼ੁਰੂ 'ਚ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਮਤੀ 19:6 ਅਗਰ ਪੜ੍ਹੀ ਜਾਏ ਕਿ ਇਸ ਲਈ ਜਿਹਨੂੰ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਨੇ ਜੋੜਿਆ ਉਹਨੂੰ ਆਦਮੀ ਜੁਦਾ ਨਾ ਕਰੇ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਪੜ੍ਹ ਦਿਓ ਇਹ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਨੇ ਵੀ ਕਿਹਾ ਸੋ ਇਸ ਲਈ ਇਹ ਰੱਬ ਨੇ ਜੋੜਿਆ ਅਤੇ ਰੱਬ ਹੀ ਇਹਨੂੰ ਜੁਦਾ ਕਰ ਸਕਦਾ ਲੇਕਿਨ ਕਦੋਂ ਮੌਤ ਦੇ ਵਸੀਲੇ ਨਾਲ ਜਦੋਂ ਦੋਵਾਂ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਪੂਰਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਜਾਂ ਮਰ ਜਾਂਦਾ ਚੱਲ ਵਸਦਾ ਚੱਲ ਵਸਦਾ ਜੀ ਹਾਂ ਸੋ ਯਿਸੂ ਕੀ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਇਸ ਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਹਾਂਜੀ ਕਵਨੈਂਟ ਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਅਹਿਦ ਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਹਾਂ ਆਪਾਂ ਪੜ੍ਹਦੇ ਹਾਂ ਜੀ ਮੱਤੀ 19:6 ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਿਖਿਆ ਹੈ ਸੋ ਹੁਣ ਉਹ ਦੋ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਇੱਕੋ ਸਰੀਰ ਹਨ ਹਾਂਜੀ ਇੱਕੋ ਸਰੀਰ ਹਨ ਸੋ ਜੋ ਕੁਝ ਪਰਮੇਸ਼ਰ ਨੇ ਜੋੜ ਦਿੱਤਾ ਹੈ ਉਹਨੂੰ ਮਨੁੱਖ ਅੱਡ ਨਾ ਕਰੇ ਮਨੁੱਖ ਅੱਡ ਨਾ ਕਰੇ ਯਾਨੀ ਮਤਲਬ ਇਹ ਵੇ ਹਾਂ ਇੱਕ ਹੈਗਾ ਸ਼ੈਤਾਨ ਸੋ ਜਿਹੜਾ ਅੱਡ ਅੱਡ ਕਰਦਾ ਹੈ ਹੈ ਨਾ ਆਉਂਦਾ ਹੈ ਤਬਾਹ ਕਰਨ ਯੂਹੰਨਾ 10:10 ਦੇ ਮੁਤਾਬਿਕ ਠੀਕ ਹੈ ਸੋ ਇਹ ਇਸ ਲਈ ਇਹ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਦਾ ਕੰਮ ਹੈ ਕਿ ਉਹ ਉਹਨੇ ਹੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਹੈ ਅਤੇ ਉਹ ਹੀ ਅਲੱਗ ਕਰਦਾ ਜਦੋਂ ਦੋਵਾਂ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਕੀ ਹੁੰਦਾ ਪੂਰਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਜਾਂ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਚਲਾ ਮਰ ਜਾਂਦਾ ਜਾਂ ਸੋ ਇਹ ਨਿਕਾਹ ਜਦੋਂ ਕੋਈ ਪਾਦਰੀ ਸਾਹਿਬ ਪੜ੍ਹਾਉਂਦੇ ਨੇ ਇਹ ਬੇਸਿਕਲੀ ਇਹ ਖੁਦਾ ਨੂੰ ਰਿਪ੍ਰੈਜੈਂਟ ਇਹ ਕਰ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਵਿਚੋਲਾ ਬਣ ਜਾਂਦੇ ਨੇ ਅਤੇ ਸ਼ਾਦੀ ਦੇ ਜਦੋਂ ਇਹ ਨਿਕਾਹ ਹੁੰਦਾ ਹੈ ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਆਏ ਹੁੰਦੇ ਨੇ ਬਰਾਤੀ ਆਏ ਹੁੰਦੇ ਨੇ ਹੈ ਨਾ ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਜਿਹੜੇ ਕਹਿ ਲਓ ਜਿਹੜੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਸਾਹਮਣੇ ਇਹ ਇੱਕ ਵਚਨ ਦੇ ਮੁਤਾਬਿਕ ਇਹ ਜਿਹੜੇ ਆ ਜਿਹੜਾ ਆਦਮੀ ਅਤੇ ਔਰਤ ਹਾਲਾ ਉਹ ਪਤੀ ਅਤੇ ਪਤਨੀ ਨਹੀਂ ਬਣੇ ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖੜ੍ਹੇ ਕਰਕੇ ਲੋਕਾਂ ਸਾਹਮਣੇ ਉਹ ਸਵਾਲ ਕੀਤੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਕਿ ਭਈ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਾਥੀ ਹੈ ਇਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਆਦਮੀ ਅਤੇ ਔਰਤ ਨਾਲ ਇਹ ਸਵਾਲ ਹੁੰਦੇ ਨੇ ਇੱਕੋ ਜਿਹੇ ਕਿ ਬਈ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਆਪਣਾ
पति मनते हो या इनू अपना पत्नी मनते हो? ये सवाल लोगों सामने करते हैं, फिर वो उच्ची आवाज कहते हैं हाँ जी, तो फिर वो कहते हैं कि फिर ये कोई चंगे ते भैड़े जदों बंदे उत्ते हालात या क्राइसिस आ जान या कोई अमीरी गरीबी दे वेच तुसी एक दूजे का साथ दोगे, है मतलब उदों भी जुड़े रहोगे ते आपस में इन सारे हालात दे वेच कमजोरी वेच जो जो एक लिस्ट वो बोलते ने ते भाई आपस में वफादार रहन का वादा कर दियो ते की तुसी प्रभु दे वचन दे मुताबिक एक दूजे नाल मुहब्बत या लव या प्रेम करोगे ते एक दूजे की खिदमत करोगे, है ना, ते एक दूजे का सहारा बनोगे, जे एक कमज़ोर हो जाएगा तो दूसरा है ना उदा सहारा बनेगा। जदों दोए इन्हां सवालों के जवाब जड़े ने ओ ये लोकां सामने देंदे ने, ये बेसिकली खुदा इनू बड़ा संजीदगी नाल लैंदा है। तो फिर जदों वो जवाब दे देंदे ने ते पादरी जड़ा है पादरी साहब वो दोहां नूं इस नेम दे वेच बंदा है ते फिर वो ऐलान करदा है भाई अज तो बाद ये पति ते पत्नी होणगे, मियाँ बीवी होणगे, हसबेंड एंड वाइफ होणगे। तो नाल ही वो लोगों को कह छड़दा भाई मती 19 दी 6 कि जिन्हां नूं रब ने जोड़िया तुसी ना जोड़ियो, है ना, तुसी ना अलग तोड़ियो तोड़ियो। सो इस तरीके नाल पहला करंथियां 11:11 दे वेच भी खुदावंद ए ब्याहता जोड़े नूं मतलब कुछ बयान करते ने कि ये जदों व्याहे जाते ने फिर इन्हां दा एक लैवल ऐ बन जांदा है। ये भी खुदा दसदा हुण ये नहीं जे बंदा आके बल्ले बल्ले मैं ही हाँ। तो अक्सर साडे समाज च ये होंदा है कि असी औरत नूं ये समझने माफ़ करना पैर दी जुत्ती है, है ना, कि इहदी की इज्जत करनी है ये ते मतलब है। लेकिन इहदे विच इसलिए ये गल दसी गई है और ये पास्टर दसदे ने कि पहला करंथियां 11:11 पढ़ दो कि भई ना तो पति बगैर पत्नी की कोई चीज़ है ना पत्नी बगैर पति कोई चीज़ है, इनू तो पढ़ दो, है ना। हाँ जी, क्योंकि औरत नू दिल तो कढ़िया गया है, सिर तो भी नहीं, उन्हूं दिल दे नाल ला के रखना है। चलो अगे बड़िया गल्लां कर सकने हाँ। हाँ जी, आप पढ़ते हैं जी पहला करंथियां 11:11 उस विच इस तरह लिखे है, ता भी प्रभु विच ना इस्त्री पुरख तो अड है अते ना पुरख इस्त्री तो अड। ठीक है, हाँ आ गया ना, बिल्कुल एक कोई फिर लैवल ये हो जाता है। हुण जदों एक मसीही जोड़ा या किड़ा पति ते पत्नी हाँ कहण दे बाद जड़ा कि नकाज जड़ा कि उन्हां दा ब्याह दे विच उन्होंने बोलिया है जी, ओ जिंदगी दियां जदों चैलेंजेस आते ने या दबाव आता या भार आता है या कोई परतावे सामने हथियार सुट देते हैं तो ये ना सिर्फ एक दूजे की वो बेइज्जती कर रहे होंगे ने बल्कि वचन के मुताबिक मलाकी 2:10-11 आयत दे वेच परमेश्वर की पवित्रताई की बेइज्जती भी कर रहे होंगे ने, है ना, ये पढ़ दो मलाकी 2:10। हाँ, जदों वो इस सो इसलिए ये बेहतर है कि अक्सर डॉली कहती है कि जी वो जरा वचन बोले ने ना वो बेडरूम के सामने लिखे होने चाहिए ने ता जे बंदे नूं पता होए जनानी नूं पता हो यार मैं जनानी सॉरी पति ते पत्नी नूं ये पता हो गए कि ये कह के साडा आपस में ब्याह होया तो वो वाउज जड़े होंगे ने ना वो पढ़ने चाहिए न, फिर बंदा थोड़ा जा या औरत लैंड ते आ जाती है। ठीक है, तो ये थोड़ा जा देख लो कि जदों वो नहीं एक दूसरे की मदद करते या भार नहीं चल सकते या हथियार सट देंगे ने भाई साड़ी नहीं हूँ चल सकती उदों
ये ना सिर्फ एक दूजे की बेइज्जती कर रहे होंगे ने, तो मलाकी दो की 10 ते 11 के मुताबिक वेखो की लिखा सर। हाँ जी, आप पढ़ते हैं जी, मलाकी दो की 10 ते 11 उस विच लिखा है कि असा सारियां दा इक्को ही पिता नहीं अते कि इक्को ही परमेश्वर ने सानू नहीं साजिया। हाँ। फिर क्यों असी अपने भरावां तो बेपरतीते हो के अपने प्यो दादियां दे नेम नूं पलीत करदे हां। यहूदा ने बेपरतीती कीती अते इजराइल विच अते यरूशलम विच घिनौना कम कीता गया, क्यों जो यहूदा ने यहोवा दी पवित्रताई नू जेड़ी उसनू प्यारी सी पलीत कीता अते ओपरे देवते दी धी नू व्याह लिया। हाँ, सो ये असी बेसिकली आपस च नहीं एक दूजे की बेइज्जती कर रहे होंगे, इहदा असर जड़ा उस परमेश्वर जड़ा विच गवाह वे उहदी भी असी पवित्रताई दी यानी एक किस्म के असी उन्हों भी उदी भी इज्जत नहीं करते या बड़ा सख्त उदी बेहुरमती कर देने है ना। हाँ, सो बनी इसराइल की हिस्टरी में जदों असी थोड़ी जी निगाह मारी है कि ये जड़े बंदे होंदे सन मर्द वो अपनी बीविया नाल बेप्रतीती या बेवफाई करते सन, उन्होंने जुल्म करते सन, उन्होंने डाइवोर्स देते सन ते होर औरतां नूं ब्याह लिया ते औरतां दे लई उदों कोई चारा नहीं सी, सिर्फ रब दा ही दर खुलिया हुंदा सी। ते इस मौके उत्ते मलाकी दो दी 12 दे विच खुदा ने इन्हां लई स्टैंड लिया ते जिहड़े हसबेंड सन जिहड़े पति सन उन्हां नूं कुछ गल्लां करन दिया, वह तो थोड़ा जिहा पढ़ दिओ इसलिए मलाकी दो दी 12 मलाकी दो दी 12। हाँ, ओके जी, उहदे विच लिखिया है मलाकी दो दी 12, यहोवा हरेक नूं जिहड़ा ये कम करदा है जागदे नूं अते उत्तर देण वाले नूं यकूब दे तंबूआं तों कट देवे, नाले सैना दे यहोवा नूं भेट चढ़ाउंदा चढ़ाउण वाले नूं। हाँ जी, ये वो लोकां ने जिहड़े यहूदी सन जिहड़े के मतलब है कि अपने इसे नशे विच सन, नशे मीनस के ये सन ये कड़ी गल है है ना, अपां होर व्याह लियांगे। तो खुदावंद ने फिर मलाकी दो दी 14 ते 16 भी इसे लिखवाई है क्योंकि जिहड़ा परमेश्वर का जिहड़ा करैक्टर है वो अनचेंजेबल है, ला तब्दील है। तो जे अज मसीही जोड़े भी इंज ही कर आपस तलाकां देण ते आखण कि भाई जी असी होर व्याह कर लाँगे, तो जिहड़ा खुदा का कानून उदों सी अज भी उन्हां लई लागू हुंदा है। सो मलाकी दो दी 14 ते 16 वेख लो। हाँ जी, पढ़ते हैं जी मलाकी दो दी 14 और 16 कि 14 तो 16 14 तो 16 14 16 ओके ओके उस विच लिखा है। हाँ जी, 14 विच तुसी आखदे हो कि सबब है, सबब यह है कि यहोवा तेरे अते तेरी जनानी तेरी जवानी दी तीवी विच गवाह है, क्यों जो तैं उहदे नाल बेप्रतीती कीती भावें वह तेरी साथण अते तेरी साथण अते तेरे नेम दी तीवी है। नेम हाँ, कि उहने एक नूं ही नहीं रचिया कि उस लई रूह बाकी होर रूह बाकी नहीं सी। हाँ जी, बाकी नहीं, फिर एक रूह ही क्यों। हाँ, वो परमेश्वर की नस्ल चाहता सी, सो तुसी अपने आत्मावां विच खबरदार रहो अते उसनू अपनी जवानी दी तीवी दी बेप्रतीती ना कर। ये खुदा ने फिर इन्हां नूं बार बार दस्या। ते असल च जिहड़ा साढ़े परमेश्वर जिहड़ा ना वो साढ़े मूँह दियां गल्लां ते साढ़े वादे बोल बचन वादे वादियां नूं बड़ी संजीदगी नाल लैंदा है। जिहड़ा असी इस ब्याह दे विच बोले सन। हाँ जी, वह मैं यसू मसीह का भी याद आ गया, यसू मसीह ने भी कहा भी वह हसबैंड वाइफ एक दूसरे नूं नया ना त्यागन
एक दूसरे ना छड़न हाँ जी। और कहते मूसा ने इतना देखता सर्टिफिकेट दिता सगा तुसी छड़ सकदे हो कहिंदा वो थोड़ियां मतलब के सख्त दिली दी सख्त दिलां दे करके सगा पर अदा पर शुरू च इदा नहीं सी छड़न ते ये जड़े ना ये अगे चल के भी देखांगे कि ये जदों आदम हवा नू उत्पत्ति दे वेच दो दे वेच बनाण डिया सी ना ते उदों भी परमेश्वर ने कहा सी है कि तुसी एक शरीर हो है ना हुण इन्हां नू कोई जुदा ना करे। सो ये फिर प्रभु यीशु ने कहा, फिर अगे पॉल ने भी कह दिता। सो ये जड़ियां भी असी बोल ते उदों बोलदे ने आ ते बाद च इहो जिहा काम करने आ ते ये जड़ा है ये खुदा इनू बड़े संजीदगी नाल लैंदा है ते इत्थों ही वो समझ लो कि अपने वचन तो हिलदा नहीं है। सो ये जड़ा ना वचनबद्धता या जिनू कमिटमेंट कह लो ये कोई मामूली गल नहीं, इहदे लई कीमत अदा करनी पैंदी है हैं ते दुख भी झलणे पैंदे ने बर्दाश्त करने पैंदे ने। ठीक है ते ये जड़ा ना जदों असी इस दे वेच चलने आ जिस तरह खुदा दे भै वेच जो कुछ असी बोलिया या एक दूजे नाल असी की कह लो नेम बने या वादे कीते ते जे इहदे ते रहिए ते ये एक डिसिप्लिन है यानी कि इनू कह लो कि अनुशासन कह लो अनुशासन ये एक डिसिप्लिन है ते जदों असी इहदे सकंजे दे विच चलने आ ते असी साडी जिहड़ी शख्सियत है ना वो एक जिम्मेदार शख्सियत दे विच बदलदी रहिंदी है। ठीक है सो ये एक आपां देख रहे हैं कदे बारे च देख रहे हैं ये सारा के शादी का नेम ते आपस विच कमिटमेंट है ते सानू याद रखना चाहिए है कि खुदा जड़ा है परमेश्वर जड़ा आज्ञाकार बंदा है वफादार बंदा भी असी वफादार भी लफ्ज़ शख्स नू फिर शक्ति देंदा है ते परमेश्वर साडे जड़े परिवार ने उना दे विच गवाह होंदा है। ठीक है खानदाना जिन्हें कहा कि अबरानियों 13:5 की क्या अबरानियों 13:5 के मैं तेनों कदी नहीं छड़ांगा कदी नहीं त्यागांगा फिर वो चूंकि परमेश्वर जड़ा है जड़ा उदे हुक्मां दी पालना करते ने खानदान फिर परमेश्वर उन्हां दे वचन उन्हां दे लिए खलो जांदा है ते नाले ए वचन बोलता है। हाँ अबरानियों 13:5 हाँ जी हाँ जी 13:5 में लिखा तुसी माया दे लोग तो रहत रहो जो कुछ थोड़े कोल है ओ उस उत्ते सख्त उस उत्ते संतोख करो या अबरानियों 13:5 जी जी उस उत्ते संतोख करो क्यों जो उन्हें आप आख्या है उन्हें आप आख्या है कि मैं तैनू कदे ना छड्डांगा ना कदे तैनू त्यागांगा त्यागांगा। ते याद रखिए कि जदों असी ब्याह दे बंधन दे वेच बन जाने हाँ यानी साडा ब्याह हो जाता ते फिर मैं जड़ी है मैं दी दुनिया विचों निकल के नहीं मैं जी बड़ी शैम हाँ मैं दी दुनिया विचों निकल के हम दी दुनिया च आ जाने हाँ यानी असी दे वेच आ जाने यानी कि मैं ही मैं फिर दोए मिल के असी दे दुनिया दे वेच असी आ जाने हाँ मैं खत्म हो जाती है दोवां दी ते फिर एको ही हो जाते हैं फिर असी हो जाने है ना। सो ये जड़ी कमिटमेंट है ना ये जड़ी मखसूसियत ये इन्नी खूबसूरती ते गहराई दा एक तलक है डूंघाई दा कि दोए जड़े ने पति ते पत्नी एक हो जाते कि जिवें प्रभु यीशु मसीह ने होई मती 19:6 जड़ी तुसी ओ पढ़िया कि हुण असी दो नहीं एक हाँ हुण ये इंज होंदा है कि हुण इहदे विच दोवां दी इज्जत ते बेइज्जती दा सवाल ही नहीं पैदा होंदा ते यानी जे पति पत्नी दी बेइज्जती कर रहे हो अपनी कर रहे हैं ते जे पत्नी मतलब कि उन्हों कह लो वो एक ही जे हो गए ते अपने आप नूं ही भैड़ा कहन डे
या वो कह रही है। सो ये हूँ जदों इस खुदा दे इस की कह लो कि अहद उत्ते नहीं चलते तो उदिया फिर कोई खानदाना च निशानियाँ जाहिर होनिया शुरू हो जाती ने। नंबर एक के पति ते पत्नी नू ते पति ते पति पत्नी नू दे नाल ओ उना नू जेनी तौर ते आपस च कबूल ही नहीं करते है ना। कई दिन तक यानी उना दा फिर वो आपस च जिस्मानी मिलाप दे रिश्ता भी नहीं होता। ये नुकसान शुरू हो जाते ने निशानियाँ तो फिर एक दूजे को डरते रहते ने है ना। तो या फिर मारन कुटन तो लड़ाई झगड़े का टेप रिकॉर्ड रन रहता है ना। तो फिर ये नुकसानात ये होंगे ने कि डिप्रैशन आ जाती है जिद लोग सुसाइड भी कर लेंगे ने कि पंजाबी कहते हैं आत्महत्या कर जाते ने। तो ये फिर एवें ही एक मतलबी एक रिश्ता होंगे तो जिद फिर सौ किस्म दियाँ बीमारियाँ भी इस जोड़े नू घेर लैंदियां ने ठीक है। सो इसलिए ये वालदैन की जिहड़ी माँ पे दी पहली जिम्मेदारी जिहड़ी है उन्हां दा खानदान होना चाहिए। मतलब अक्सर लोग इहदे विच खुदा दे खादम भी शामिल होंदे ने जिहड़ी सिद्धी गल है। ते वो अपने खानदान ते तवज्जो देण दी बजाय होर खानदाना दे बच्चियां नू राह लाते होंगे ने कि जदों के इनू की उन्हू कहते ने मार जड़ा डिक्श की है जड़ा के वो अपने बच्चियां दी गाइडेंस ले उन्हों को टाइम नहीं होंदा जिदी वजह नाल उन्हां दे बच्चे जड़े ने वो तबाह हो जाते हैं। जिस तरह एली कायन की मिसाल दिती सी ते ए जरूरी है कि माँ प्यो नू अपनी औलाद दे लई टाइम कढ़ना है ठीक है। मतलब है कि बहुत बंदा बिजी होंदा है ना पर उदे विच्चों अपनी औलाद लई टाइम कढ़ना है। सो कलाम दे विच आयतां ये ने कि पहला तिमिथी 5:8 विच जरा पढ़ दिओ कि जड़ा अपना ते अपने परिवार दा ख्याल नहीं रखता ते उना दी खबरगीरी नहीं करता। पहला तिमिथी 5:8। सो ये वालदैन दी बड़ी जिम्मेदारी है कि अपने बच्चियां दे लई टाइम लाने ही 5-7 साल ही होंदे ने ठीक है। जी खादम ज़्यादातर जिहड़े खुदा दे खादम ने वो इस दा शिकार होंदे ने क्योंकि उन होरां ने बच्चियां लई भी खानदानां लई लेकिन अपने खानदान लई टाइम नहीं करते। सो जिन्ने वो बिजी ने उन्हां विचों अपने बच्चियां लई भी टाइम कढ़न उन्हां नाल बैठन उठन। जी की हैगा जी। हाँ जी पहला टिमथी 5:8 विच इस तरह लिखा है पर जे कोई अपनियां लई अते खास करके अपने घराने लई अगों ही तरद्दत नहीं करदा तां ओ निश्चा तों बेमुख होया अते निश्चा तों बेमुख होया अते बेपरतीते नालों भी बुरा है। सो ये हाला बच्चे जिन्हां दे छोटे ने उन्हां नूं ये देखना भाई दोवां ने ये नहीं जे मैं हुण काम करना तो माँ ही संभाले दोवां दा जिस तरह कहावतां 1:8 च कि दोवां ने बच्चियां नाल टाइम लाना है। तो जे असी अपने परिवार नाल बच्चियां नाल टाइम नहीं लाते एक हैगा जिहड़ा शैतान है उहदे कोल बड़ा टाइम है तो फिर वह की कहिंदे ने जिहड़ा मेहनत करेगा फल उही खाऊगा। तो फिर ये क्योंकि ठीक है इन्हों मुल्क वे कि माँ प्यो को टाइम नहीं लेकिन फिर भी टाइम कढ़ना है ताकि बच्चों नाल टाइम ला अगर अज असी टाइम नहीं लाँगे तो व्डे हो के ये ना सोचिए कि वो साढ़े तो परमेश्वर के पुत्र कहलाएंगे। सो ये एक बहुत जरूरी गल है। तो
ਇਹਦਾ ਅਸਰ ਜਾਂ ਫਿਰ ਮਾਂ ਪਿਓ ਘਰਾਂ 'ਚ ਲੜਦੇ ਨੇ ਅਤੇ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਣਦੀ ਨਹੀਂ ਅਤੇ ਘਰ 'ਚ ਲੜ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਇਹ ਨਾ ਸੋਚੋ ਕਿ ਬੱਚੇ ਨਹੀਂ ਬੱਚੇ ਉਹ ਦੇਖ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਅਸਰ ਉਹਨਾਂ ਉੱਤੇ ਹੁੰਦਾ ਹੈ ਅਤੇ ਅੱਗੇ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਨਸਲਾਂ 'ਤੇ ਹੁੰਦਾ ਹੈ ਸੋ ਇਹ ਕੋਈ ਮਾਮੂਲੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸੋ ਇਸ ਲਈ ਇਹ ਨੇਮ ਦੇ ਵੀ ਚੰਦ ਅਸੂਲ ਨੇ ਖਾਨਦਾਨਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਉਹ ਵਾਅਦੇ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵਿਆਹ ਵਾਲੇ ਦਿਨ ਬੜੇ ਸ਼ੌਕ ਨਾਲ ਕੀਤੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰਨ ਅਤੇ ਇੱਕ ਗੱਲ ਜਿਹੜੀ ਖਾਸ ਹੈ ਕਿ ਇਹ ਸ਼ੈਤਾਨ ਦਾ ਬੜਾ ਕੰਮ ਹੈ ਕਿ ਉਹ ਖਾਨਦਾਨਾਂ ਨੂੰ ਤੋੜਦਾ ਔਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਘਰਾਂ ਵਿੱਚ ਦੁਆ ਦਾ ਮਜ਼ਬਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਅਲਟਰ ਜਾਂ ਉਹਨੂੰ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਜਗਬੇ ਉੱਥੇ ਸ਼ੈਤਾਨ ਬੜੇ ਆਰਾਮ ਨਾਲ ਇਹ ਖਾਨਦਾਨਾਂ ਨੂੰ ਤੋੜ ਦਿੰਦਾ ਸੋ ਮਾਂ ਪੇ ਬੱਚਿਆਂ ਨਾਲ ਵੀ ਮਿਲ ਕੇ ਦੁਆ ਕਰਨ ਅਤੇ ਆਪਸ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਪਤੀ ਪਤਨੀ ਹੈ ਉਹ ਦੁਆ ਕਰਨ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰੋਬਲਮ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ ਅਤੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਦੁਆ ਕਰਨੀ ਬਾਈਬਲ ਦੇ ਮੁਤਲਕ ਦੱਸਣੀ ਇਹ ਮਜ਼ਬੇ ਉੱਤੇ ਅੱਗ ਜਲਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਜਿਹਦੇ ਥਾਂ ਫਿਰ ਇਹ ਸ਼ੈਤਾਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਫੈਮਲੀਜ਼ ਨੂੰ ਅਟੈਕ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਅਤੇ ਮਾਂ ਪਿਓ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਜੋ ਉਹ ਮਾਂ ਪਿਓ ਨੂੰ ਕਰਦੇ ਵੇਖਣਗੇ ਉਹ ਹੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀਆਂ 'ਚ ਖੁਦ ਬ ਖੁਦ ਇੰਪਾਰਟ ਹੋ ਰਿਹਾ ਔਰ ਇਹ ਉਦੋਂ ਹੁੰਦਾ ਜੇ ਜਦੋਂ ਕ੍ਰਾਈਸਿਸ 'ਚ ਹੋਣ ਨਾ ਫੈਮਲੀ ਬਹੁਤ ਬੁਰੇ ਹਾਲਾਤ ਹੋ ਗਏ ਨੇ ਅਗਰ ਮਾਂ ਪਿਓ ਵਚਨ ਦੇ ਮੁਤਾਬਿਕ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ ਅਤੇ ਆਪਣੀ ਫਿਕਰਾਂ ਸਾਰੀਆਂ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਉੱਤੇ ਸੁੱਟ ਰਹੇ ਨੇ ਇਹ ਉਹ ਟਾਈਮ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਇਹ ਚੀਜ਼ ਪਾਈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਸੋ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਸਵਾਲ ਹੋਵੇ ਤਾਂ ਮਾਂ ਪਿਓ ਦਾ ਬੜਾ ਰੋਲ ਹੈ ਅਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਹੁਣ ਇਹ ਦੇਖਿਆ ਸੀ ਕਿ ਇਹ ਕਵਨੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਸ਼ਾਮਿਲ ਨੇ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਆਪਸ ਵਿੱਚ ਨੇਮ ਜਾਂ ਬੋਲ ਬਚਨ ਕਹੇ ਨੇ ਹੈ ਅਤੇ ਖੁਦਾ ਨੂੰ ਯਾਦ ਹੁੰਦਾ ਹੈ ਅਸੀਂ ਭੁੱਲ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਸੋ ਇਸ ਦੇ ਮੁਤਾਬਿਕ ਤਾਂ ਜਾ ਕੇ ਇਹ ਖਾਨਦਾਨ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਬਣਦਾ ਕੋਈ ਇਹਦੇ 'ਤੇ ਨਹੀਂ ਜੀ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਬਸ ਇਹ ਮਤਲਬ ਕਿ ਦੋਵਾਂ ਦੀ ਡਿਊਟੀ ਹੈ ਮਾਂ ਪਿਓ ਹਾਂ ਦੋਵਾਂ ਦੀ ਡਿਊਟੀ ਹੈਗੀ ਆ ਕਵਨੈਂਟ ਅਤੇ ਕਮਿਟਮੈਂਟ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਵਿਆਹ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਸਦਾ ਦੇ ਲਈ ਹੈਗੀ ਆ ਹਾਂਜੀ ਆਖਰੀ ਦਮ ਤੱਕ ਹੈ ਅਤੇ ਹਸਬੈਂਡ ਵਾਈਫ ਦੇ ਵਿੱਚ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਰਹਿਣਾ ਚਾਹੀਦਾ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਇਹਦਾ ਅਸਰ ਬੱਚਿਆਂ ਬੱਚਿਆਂ 'ਤੇ ਪੈਂਦਾ ਹੈ ਅਤੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਅਸਰ ਅੱਗੇ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਨਸਲਾਂ 'ਤੇ ਪੈਂਦਾ ਹੈ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਔਰ ਕਮਿਟਮੈਂਟ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਇਹ ਹੈਗਾ ਦੋਨਾਂ ਦੇ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਵਿੱਚ ਪਿਆਰ ਹੋਵੇ ਹਾਂਜੀ ਹਸਬੈਂਡ ਵਾਈਫ ਦੇ ਵਿੱਚ ਕਵਨੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਨਹੀਂ ਮਤਲਬ ਕਿ ਟਾਈਮ ਪਾਸ ਜਿਹਾ ਹੀ ਹੋਵੇ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਦੁਆਵਾਂ ਵੀ ਰੁਕ ਜਾਂਦੀਆਂ ਆ ਪਹਿਲਾ ਪਤਰਸ 3:7 ਹਾਂ ਪੜ੍ਹਦੇ ਜੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਜੇ ਮਾਂ ਪਿਓ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਨਹੀਂ ਬਣਦੀ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਯਾਰ ਉਹ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਖਾਤਰ ਹੀ ਕੁਝ ਰਹਿਮ ਕਰ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਵਰਨਾ ਜੇ ਉਹ ਖਿਦਮਤ 'ਚ ਵੀ ਨੇ ਅਤੇ ਆਪਸ 'ਚ ਨਹੀਂ ਬਣਦੀ ਅਤੇ ਇਹ ਨਾ ਸਮਝਣ ਕਿ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਮੈਂ ਖਿਦਮਤ ਕਰ ਰਿਹਾ ਦੋਵਾਂ ਦੀਆਂ ਦੁਆਵਾਂ ਰੁਕ ਜਾਂਦੀਆਂ ਬਿਲਕੁਲ ਇਹ ਪੜ੍ਹਦੇ ਹੋ ਹਾਂ ਇਹ ਪੜ੍ਹਦੇ ਹਾਂ ਜੀ ਪਹਿਲਾ ਪਤਰਸ 3:7 ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਿਖਿਆ ਜੀ ਤੇਰੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਪਤੀਓ ਬੁੱਧ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਆਪਣੀਆਂ ਪਤਨੀਆਂ ਨਾਲ ਵਸੋ ਅਤੇ ਇਸਤਰੀ ਨੂੰ ਆਪਣੇ ਨਾਲੋਂ ਕੋਮਲ ਸਰੀਰ ਜਾਣ ਕੇ ਅਤੇ ਇਹ ਵੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਦੋਵੇਂ ਜੀਵਨ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਦੇ ਸਾਂਝੇ ਅਧਿਕਾਰੀ ਹੋ ਉਹਦਾ ਆਦਰ ਕਰੋ ਤਾਂ ਜੋ ਤੁਹਾਡੀਆਂ ਪ੍ਰਾਰਥਨਾਵਾਂ ਰੁਕ ਨਾ ਜਾਣ ਤੁਹਾਡੀਆਂ ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਡੀਆਂ ਪ੍ਰਾਰਥਨਾਵਾਂ ਰੁਕ ਨਾ ਜਾਣ ਸੋ ਮਸੀਹੀ ਖਾਨਦਾਨ ਨੇ ਅਤੇ ਅਗਰ ਇੱਕ ਖਿਦਮਤ 'ਚ ਜਾਂ ਦੋਏ ਨੇ ਆਪਸ ਵਿੱਚ ਬਣਦੀ ਨਹੀਂ ਅਤੇ ਇੱਕ ਪਿਆ ਦੁਆਵਾਂ ਕਰਦਾ ਰਹੇ ਦੂਜਾ ਵੀ ਦੁਆਵਾਂ ਨਹੀਂ ਸੁਣੀ ਹਾਂ ਔਰ ਇਹ ਵੀ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਕਿ ਆਪਣੀ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਸੀਹ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਿਆਰ ਕੀਤਾ ਆਪਣੀ ਪਤਨੀ ਨੂੰ ਵੀ ਪਤੀਓ ਜੀ ਇਫਸੀਆਂ 5:5 ਵਿੱਚ ਹਾਂ 21 ਤੋਂ ਅਗਾਂਹ ਪੜ੍ਹ ਦਿਓ ਹਾਂਜੀ ਇਫਸੀਆਂ 5:21 ਤੋਂ ਓਕੇ ਹਾਂਜੀ ਇਹ ਵੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੋਗਾ ਜੀ ਕਿਉਂਕਿ ਜੀ ਇਹ ਸ਼ਾਦੀ ਨੂੰ ਵਿਆਹ ਨੂੰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਪਾਂ ਪਿਛਲੀ ਸਟੱਡੀ 'ਚ ਦੇਖਿਆ ਸੀ ਅਤੇ ਇਹ ਕਲੀਸੀਆ ਅਤੇ ਯਸੂ ਨਾਲ ਉਹਦਾ ਤਲਕ ਦੱਸਿਆ ਇਹ ਜੀ ਪਤੀ ਅਤੇ ਪਤਨੀ ਦਾ ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਉਹ ਪਤੀ
गल ये जिन यसू ने कलीसिया नाल प्यार किया तू अपनी पत्नी नाल कर। हाँ तो जे जे यसू ने कलीसिया दे अपनी जान दी तू अपनी पत्नी नहीं ली दे। हाँ जी हाँ जी बिल्कुल जी हाँ जी। ये जरा इफ्सियां पांच है ना मेरे मसीह घराने का वर्ताव ये बारे सारा चैप्टर है। अपने पतियां दे अधीन होवो जिवें प्रभु दे। वेखो ना हाँ जी भाई इनू ना देख प्रभु दे अधीन हो के दे दी सकता। हाँ क्यों जो पति पत्नी दा शरीर है जिवें मसीह भी कलीसिया दा सिर है वो ता अपने देह दा दा बचाउण वाला है। हाँ जी अगे है पर ता भी जिस प्रकार कलीसिया मसीह दे अधीन है इस प्रकार पत्नियां भी हर गल विच अपने पतियां दे अधीन होण। फिर अगे लिखा है हे पतियो अपनिया पत्नियां नाल प्रेम रखो जिवें मसीह ने भी कलीसिया नाल प्रेम किया अते अपने आप नूं उसदे लई दे दिता। हाँ जी ते पति दे लई कुर्बानी होनी चाहिए पति दे लई जान देनी चाहिदी है जान लैनी नहीं होनी। हाँ जी हाँ जी क्यों उस नूं जल ते इशनान तों ਬਾਣੀ ਨਾਲ ਸ਼ੁੱਧ ਕਰਕੇ ਪਵਿੱਤਰ ਕਰੇ। ਯਾ ਸੋ ਮਸੀਹੀ ਜਿਹੜੇ ਪਰਿਵਾਰ ਨੇ ਜਾਂ ਖਾਨਦਾਨ ਨੇ ਹਾਂ ਇਹ ਮੀਆਂ ਬੀਵੀ ਦਾ ਬੜਾ ਅੱਛਾ ਤੁਸੀਂ ਇਹ ਬਿਆਨ ਕੀਤਾ ਕਿ ਪਤੀ ਪਤਨੀ ਨੂੰ ਇੱਕ ਦੂਜੇ ਲਈ ਉਹਨੂੰ ਪ੍ਰੇਮ ਕਰਨਾ ਦੋਵਾਂ ਨੇ। ਹਾਂ ਅਤੇ ਫਿਰ ਜਾਨ ਵੀ ਦੇਣੀ ਹੈ ਭਾਈ ਜਾਨ ਲੈਣੀ ਨਹੀਂ। ਹਾਂ ਜਾਨ ਦੇਣੀ ਤੀਸਰੀ ਚੀਜ਼ ਜੇ ਇਹ ਦੋਵੇਂ ਇਹ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਨਗੇ ਤਾਂ ਉਹ ਜਿਹੜਾ ਅੱਗੇ ਤੁਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਪਤਰਸ 3 ਦੀ 7 ਪੜ੍ਹੀ ਸੀ ਅਤੇ ਫਿਰ ਦੋਵਾਂ ਦੀਆਂ ਦੁਆਵਾਂ ਨਹੀਂ ਸੁਣੀਆਂ ਜਾਣਗੀਆਂ ਔਰ ਇਹਦਾ ਅਸਰ ਬੱਚਿਆਂ ਉੱਤੇ ਬੜਾ ਗਹਿਰਾ ਪੈਂਦਾ ਅਤੇ ਉਹ ਇਹ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਆ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਔਰ ਫਿਰ ਜਦੋਂ ਉਹ ਵਿਆਹੇ ਜਾਣਗੇ ਇਹ ਇੰਝ ਹੀ ਇਹ ਵਾਇਰਸ ਫੈਲਦਾ ਜਾਂਦਾ। ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੈਗੇ ਹਾਂ ਵਚਨਬੱਧਤਾ ਦੀ ਵਿਆਹ ਦੇ ਨਿਯਮ ਦੇ ਵਿੱਚ ਬੰਨਣ ਦੀ ਜਦੋਂ ਬੱਝ ਗਏ ਹਾਂ ਕੁਛ ਸਮਾਂ ਪਾ ਕੇ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤਣਾਓ ਜੇ ਆਉਂਦਾ ਆ ਤਾਂ ਸਿਰਫ ਮਜਬੂਰੀ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ। ਹੁਣ ਬੱਚੇ ਹੋ ਗਏ ਆ ਹੁਣ ਕੀ ਕਰਾਂਗੇ ਕਿੱਥੇ ਜਾਵਾਂਗੇ ਟਾਈਮ ਪਾਸ ਜਿਹਾ ਇਹਦੇ ਤਰ੍ਹਾਂ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ। ਹਾਂਜੀ ਜਿੱਦਾਂ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਸੀ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨਾਲ ਬੋਲਦੇ ਨਹੀਂ ਚੱਲਦੇ ਨਹੀਂ ਇੱਥੇ ਲਿਖਿਆ ਪ੍ਰੇਮ ਕਰਨਾ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਬਰਦਾਸ਼ਤ ਕਰਨੀ ਜਾਨ ਵੀ ਦੇਣੀ ਜਾਨ ਦੇਣੀ ਜੇ ਯਿਸੂ ਨੇ ਕਲੀਸਿਆ ਨੂੰ ਪਿਆਰ ਕੀਤਾ ਅਤੇ ਜਾਨ ਦੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਰਹਿਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਨਹੀਂ ਤਾਂ ਪ੍ਰਾਰਥਨਾਵਾਂ ਵੀ ਰੁਕ ਸਕਦੀਆਂ। ਪਹਿਲਾ ਪਤਰਸ 3:7 ਦੇ ਵਿੱਚ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਇਹ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈਗਾ ਜਿਸਨੇ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਨੂੰ ਜਿਸਨੇ ਇਕੱਠਾ ਕੀਤਾ ਔਰ ਇੱਕ ਸਰੀਰ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਉਹ ਦਿਲ ਇਕੱਲਾ ਸਰੀਰ ਫਿਜ਼ੀਕਲ ਸਰੀਰ ਨਹੀਂ ਆਪਣੀ ਰੂਹ ਜਾਨ ਹਾਂਜੀ ਇੱਕ ਹੋ ਕੇ ਰਹਿਣਾ ਹੈਗਾ। ਬਿਲਕੁਲ ਬਿਲਕੁਲ ਫਿਰ ਇਹ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਦਾ ਹੀ ਮਰਜ਼ੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨੇ ਹੀ ਇਹ ਬਣਾਇਆ ਉਸਨੇ ਹੀ ਬਣਾਇਆ। ਅਗਰ ਅਸੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਰਹਿੰਦੇ ਹੈਗੇ ਹਾਂ ਤਾਂ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਵੀ ਖੁਸ਼ ਹੁੰਦਾ ਅਤੇ ਦੁਆਵਾਂ ਵੀ ਸੁਣਦਾ ਹੈਗਾ ਨਹੀਂ ਤਾਂ ਜਿੰਨੀਆਂ ਮਰਜ਼ੀ ਜੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਲੜਾਈ ਹੈਗੀ ਆ ਅਤੇ ਪਾਸਟਰਾਂ ਦੇ ਕੋਲ ਇਸ ਪਾਸਟਰ ਕੋਲੋਂ ਦੁਆਵਾਂ ਕਰਾਓ ਉਸ ਪਾਸਟਰ ਕੋਲ ਜਾਓ ਉਸ ਪਾਸਟਰ ਦੇ ਮਗਰ ਨੱਠੋ ਅਤੇ ਸਾਡੀ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨਹੀਂ ਸਹੀ ਹੈਗੀ ਤਾਂ ਫਿਰ ਵੀ ਉਹ ਮੁਸ਼ਕਲ ਹੈਗੀ ਆ। ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਉਹ ਜਿਹੜੇ ਵਚਨ ਬੋਲੇ ਸਨ ਵਿਆਹ 'ਤੇ ਹਾਂ ਬੜੇ ਖੁਸ਼ ਹੋ ਕੇ ਉਹ ਖੁਦਾ ਨੂੰ ਯਾਦ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਬਿਲਕੁਲ ਅਸੀਂ ਭੁੱਲ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਪਰ ਉਹ ਯਾਦ ਰੱਖਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਅਤੇ ਅਕਸਰ ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਹੈ ਕਿ ਉਹ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਧਿਆਨ ਬਿਆਨ ਮਾਰਨਾ ਚਾਹੀਦਾ। ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਸੋ ਇਹ ਸੀ ਇੱਕ ਵਿਆਹ ਜਿਹੜਾ ਉਹ ਇੱਕ ਕਮਿਟਮੈਂਟ ਕੀ ਕਹਿ ਲਓ ਇੱਕ ਕਵਨੈਂਟ ਐਗਰੀਮੈਂਟ ਨਹੀਂ ਹੈ ਮੁਆਹਦਾ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਹਾਂ ਲੇਕਿਨ ਕਵਨੈਂਟ ਇਸ ਲਈ ਕਿ ਰੱਬ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਪੈ ਕੇ ਉਹਨੇ ਇਹਨੂੰ ਹਾਂ ਔਰ ਇਸ ਕਵਨੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਖੁਸ਼ੀ ਖੁਸ਼ੀ ਰਹਿਣਾ ਖੁਸ਼ੀ ਪਿਆਰ ਦੇ ਨਾਲ। ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਬਣਾਓ ਅਤੇ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਹਾਂਜੀ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਕਹਿੰਦਾ ਹੈ ਨਾ
ਤੂੰ ਪਹਿਲਾ ਪਿਆਰ ਭੁੱਲ ਗਿਆ ਕਲੀਸਿਆ ਪਹਿਲੀ ਜੀ ਮੁਹੱਬਤ ਕਿੱਥੇ ਗਈ ਉਹ ਭੁੱਲ ਗਿਆ ਹਾਂਜੀ ਪਹਿਲੀ ਮੁਹੱਬਤ ਜੋ ਕਲੀਸਿਆ ਦੀ ਇਹ ਆਪਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਉਹ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਦੀ ਪੋਥੀ ਦੋ ਮੁਹੱਬਤ ਉਹ ਕਾਇਮ ਰਹਿਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਤੇ ਮਾਫ਼ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਔਰ ਸਾਡੀ ਨਾਰਾਜ਼ਗੀ ਸੂਰਜ ਦੇ ਡੁੱਬਣੇ ਤੱਕ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਅਤੇ ਕਦੀ ਨਾਰਾਜ਼ ਹੋ ਕੇ ਸੌਣਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕੀ ਪਤਾ ਇੱਕ ਸੁੱਤਿਆਂ ਹੀ ਚਲਾ ਗਿਆ ਤਾਂ ਫਿਰ ਕੀ ਹੈ ਪਿਆਰ ਜੋ ਹੈ ਜਦੋਂ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨਾਲ ਪਿਆਰ ਹੈ ਸੱਚਮੁੱਚ ਦਿਲੀ ਪਿਆਰ ਹੈ ਅਤੇ ਪਿਆਰ ਬਹੁਤ ਸਹਿ ਜਾਂਦਾ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਗੁਨਾਹਾਂ ਨੂੰ ਢੱਕ ਲੈਂਦਾ ਲਓ ਜੀ ਪਹਿਲਾਂ ਕਰੰਥੀਆਂ 13 ਦੀ 4 ਤੋਂ 8 ਆਇਤ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਹਰ ਚੀਜ਼ ਦੀ ਬਰਦਾਸ਼ਤ ਕਰਦਾ ਹੈ ਹਾਂਜੀ ਸਭ ਚੀਜ਼ਾਂ ਸਹਿ ਟਾਈਮ ਕਾਫੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਆਪ ਦਾ ਸ਼ੁਕਰ ਕਰਦੇ ਹਾਂ ਔਰ ਜੋ ਆਪਦੇ ਵਚਨ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਸਾਨੂੰ ਸਿੱਖਣ ਨੂੰ ਮਿਲਦਾ ਹੈ ਕਿ ਪਤੀ ਪਤਨੀ ਜਦੋਂ ਵਿਆਹ ਦੇ ਬੰਧਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਵਨੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਬੱਝ ਜਾਂਦੇ ਆ ਔਰ ਉਹ ਕਬੂਲ ਕਰਦੇ ਆ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਇਕੱਠੇ ਰਹਿਣਾ ਜੀਵਨ ਦੇ ਅੰਤ ਤੱਕ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਉਹ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਬਣੇ ਰਹਿਣ ਅੰਧਕਾਰ ਦੀ ਕੋਈ ਵੀ ਸ਼ਕਤੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੁਦਾ ਨਾ ਕਰ ਸਕੇ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਆਪ ਦੇ ਵਚਨ ਦੀ ਗਾਈਡੈਂਸ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪ ਦੇ ਡਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪ ਦੀ ਆਗਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿੰਦੇ ਹੋਏ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਔਰ ਇਹ ਜੀਵਨ ਆਪਣਾ ਖੁਸ਼ੀ ਖੁਸ਼ੀ ਇੱਕ ਇੱਕ ਜਾਣਾ ਬਿਤਾਵੇ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਔਰ ਇਸ ਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਅੰਧਕਾਰ ਦੀ ਸ਼ਕਤੀ ਜੁਦਾ ਨਾ ਕਰ ਸਕੇ ਇੱਕ ਇੱਕ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਇੱਕ ਵਿਆਹਤਾ ਜੀਵਨ ਜੋ ਪਤੀ ਪਤਨੀ ਰਹਿ ਰਹੇ ਹਨ ਉਹਨਾਂ ਸਭ ਦੇ ਲਈ ਆਪ ਦੀ ਬਰਕਤ ਮੰਗਦੇ ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਸਭ ਦੇ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਨੂੰ ਮਜ਼ਬੂਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਦੇ ਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਆਪ ਦੇ ਵਚਨ ਦੇ ਨਾਲ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਜਿਸ ਨੇ ਵੀ ਸੁਣਿਆ ਹੈ ਉਹ ਬਰਕਤ ਪਾਵੇ ਔਰ ਅਗਰ ਆਪ ਦੀ ਇੱਛਾ ਆਪ ਦੇ ਵਚਨ ਇਹਨਾਂ ਵਚਨਾਂ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਨਹੀਂ ਚੱਲਿਆ ਔਰ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਉਹ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਾਫ਼ ਕਰਨਾ ਆਪ ਦਾ ਪਵਿੱਤਰ ਆਤਮਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗਾਈਡ ਕਰੇ ਔਰ ਉਹ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਆਪ ਤੋਂ ਮਾਫ਼ੀ ਮੰਗ ਕੇ ਪਤੀ ਪਤਨੀ ਦੁਬਾਰਾ ਤੋਂ ਨਵੇਂ ਸਿਰੇ ਤੋਂ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਇੱਕ ਇਕੱਠੇ ਖੁਸ਼ੀ ਖੁਸ਼ੀ ਰਹਿਣ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਇੱਕ ਇੱਕ ਦੇ ਅੰਦਰ ਮਾਫ਼ੀ ਦਾ ਰੂਹ ਆ ਜਾਏ ਔਰ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਮਾਫ਼ ਕਰਨ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਤੋਂ ਮਾਫ਼ੀ ਮੰਗਣ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਔਰ ਇਕੱਠਾ ਜੀਵਨ ਬਿਤਾਉਣ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਦੁਆਵਾਂ ਸੁਣੀਆਂ ਜਾਣ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਔਰ ਆਪ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਧਦੇ ਰਹਿਣ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਔਰ ਦੁਨੀਆਂ ਦੀਆਂ ਵਾਂਗੂ ਦੁਨੀਆਂ 'ਚੋਂ ਦੁਨੀਆਂ ਵਰਗੇ ਨਾ ਬਣਦੇ ਹੋਏ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਆਪਣੇ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਘਮੰਡ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਈਗੋ ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਤੋਂ ਹਰ ਇੱਕ ਜੋ ਸੋਚ ਜੋ ਆਪ ਵੱਲੋਂ ਨਹੀਂ ਹੈ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਸੋਚਾਂ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦੂਰ ਹੋ ਜਾਣ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਔਰ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨਾਲ ਨਿਮਰ ਹੋ ਕੇ ਪਿਆਰ ਦੇ ਨਾਲ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਰਹਿਣ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਇਸ ਵਿਆਹ ਦੇ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਨੂੰ ਜੋ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਰਿਸ਼ਤੇ ਹੋਣ ਜਾ ਰਹੇ ਹਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਆਪ ਦੇ ਹੱਥਾਂ ਵਿੱਚ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਇੱਕ ਇੱਕ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਲਈ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਆਪ ਦੀ ਬਰਕਤ ਮੰਗਦੇ ਹਾਂ ਔਰ ਇਹ ਸਾਰੇ ਵਚਨ ਨੂੰ ਜੋ ਆਪ ਵੱਲੋਂ ਹੈ ਪਵਿੱਤਰ ਆਤਮਾ ਵੱਲੋਂ ਹੈ ਉਸ ਨੂੰ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਦੇ ਪਵਿੱਤਰ ਲਹੂ ਵਿੱਚ ਢੱਕਦੇ ਹਾਂ ਹਿਫਾਜ਼ਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਕਿ ਸ਼ੈਤਾਨ ਦੀ ਜੋ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ ਪਰਿਵਾਰਾਂ ਨੂੰ ਤੋੜਨ ਦੀ ਔਰ ਆਪ ਦੇ ਵਚਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਨਫਿਊਜ਼ਨ ਪੈਦਾ ਕਰਨ ਦੀ ਇਹੋ ਜਿਹੇ ਸਾਰੇ ਅੰਧਕਾਰ ਦੀਆਂ ਸ਼ਕਤੀਆਂ ਦੇ ਮਨਸੂਬੇ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੈਂਸਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਔਰ ਅਸੀਂ ਦੁਆ ਕਰਦੇ ਹਾਂਗੇ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਵਿਆਹਤਾ ਜੀਵਨ ਦੇ ਖਿਲਾਫ ਜੋ ਵੀ ਸਰਕਾਰਾਂ ਨੇ ਕਾਨੂੰਨ ਬਣਾਏ ਹੋਏ ਹਨ ਜੋ ਬਣ ਗਏ ਹਨ ਜੋ ਆਪ ਵੱਲੋਂ ਨਹੀਂ ਹਨ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਉਸਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਮਾਫ਼ੀ ਮੰਗਦੇ ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਕੌਮਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਸਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਮਾਫ਼ ਕਰੋ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਬੁੱਧ ਸਮਝ ਪਾਓ ਇਹੋ ਜਿਹੇ ਲੋਕ ਉਹਨਾਂ ਤੱਕ ਭੇਜੋ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਲਾਹਕਾਰ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੌਰਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹੋ ਜਿਹੇ ਲੋਕ ਭੇਜੋ ਆਉਣ ਅੱਗੇ ਤਾਂ ਕਿ ਉਹ ਗਲਤ ਬਣੇ ਹੋਏ ਕਾਨੂੰਨਾਂ ਨੂੰ ਬਦਲ ਕੇ ਸਹੀ ਕਾਨੂੰਨ ਬਣ ਸਕਣ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ ਅੰਧਕਾਰ ਦੀਆਂ ਸ਼ਕਤੀਆਂ ਦੇ ਕੰਮ ਗੌਰਮੈਂਟਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਕਰਦਾ ਹੈ ਉਹ ਸਭ ਇਹੋ ਜਿਹੇ ਕੰਮ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੈਂਸਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਰਮੇਸ਼ੁਰ ਪਿਤਾ
और आप दा नाम उच्चा होवे और आप जी की मर्जी एक एक की जिंदगी ब्याहता जीवन के पूरी होवे परमेश्वर पिता और यह सब कुछ मांगते हाँ आप दे कलौते पुत्र साडे मुक्तिदाता यीशु मसीह दे नाम। आमीन।